नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् समावेशी सञ्चारया निंतिं मिडिया फेस्टिभल। मिडिया फेस्टिभल झी नेवाःतय्गु लागि हे मुख्य जूगु जिं तायाच्वना। अकिं झी नेवाः प्रेमी, नेपाल भाषा प्रेमी, साहित्य प्रेमी, संस्कृति प्रेमी, झीगु कल्चरया लागि नं झीसं थ्व फेस्टिभलय् भाग कयाः थुकिया सफलताया कामना यायेत सकसितं दुनुगलंनिसें सःताच्वना। जिं नं सफलता बी। मिडिया फेस्टिभलया आकर्षण। समावेशी सञ्चारया न्ह्यलुवा वाङ्मय शताब्दी गुरु सत्यमोहन जोशी हना। नेपाल भाषा आदिवासी जनजाति नाप थीथी सञ्चार गृहया प्रकाशन प्रसारण स्टल ब्वज्या। लोकंह्वाःपिं कलाकार सञ्चारकर्मीपिनिगु सांस्कृतिक ब्वज्या। राष्ट्रिय व स्थानीय जनप्रतिनिधि नाप सञ्चारकर्मीलिसे समावेशी सञ्चार व मातृभाषा पत्रकारिता विषयसं दबुली बहस। ज्याझ्वः जुइगु थाय् यल लाय्कू भण्डारखाः केवः। मिडिया फेस्टिभल जुइगु दिं 2074 पुस 22 गते, 1138 दँ पोहेलागा पञ्चमी शनिबाः।